टर्न्स। पिंकी और गोलू दोनों बहुत अच्छा दोस्त बाड़े। दोनों साथ साथ बहुत खेलत रहले। कम ऑन पिंकी, ये तो कर सकेलू। पिंकी और चिंकी में दौड़े के शर्त लागल रहे। पिंकी अपन स्पीड के वजह से बहुत आगे रहे, बल्कि चिंकी बहुत पीछे रह गए रहे। गोलू पिंकी के चीयर करत रहे। कम ऑन पिंकी, जा जा। कम ऑन पिंकी, तू ई तरह से हार न सकेलू। दौड़ा तनी और ताकत लगावा, अपन स्पीड बढ़ावा। फाइनली पिंकी फर्स्ट आवेले। ए हम बानी और हम जीत गईनी। अरे वाह वाह पिंकी, तू तो जीत गईलू। यार कोई ना चिंकी, अगला बार और तेजी से दौड़ी है और जीत जाई है। गोलू, वैसे तू काहे न सच में पार्टिसिपेट कर रहल बाड़ा? ना यार, हमरा से ना हो पाई। हमके पता बा, हम हमेशा हार जावेनी। अच्छा कोनो बात न, चलो चिंकी और गोलू तू दोनों दौड़ लगावा, देखल जाई तू दोनों में के फर्स्ट आवता। ना, हम बहुत थक गइल बानी। गुड्डू, एगो काम करा, तू गोलू के साथ शर्त लगावा। देखत बानी के फर्स्ट आवेला। हाँ चलो, ऑन योर मार्क, गेट सेट गो। गोलू और गुड्डू बहुत तेजी से दौड़े लागेले, लेकिन गोलू पीछे रह जाएला। अरे ना, हम दौड़ ना पावेनी। हमार पैर और हमार बहुत सांस फूल रहल बा। You can do it गोलू, और तेजी से दौड़ा, तू कर सकेला। कम ऑन गुड्डू, और तेजी से दौड़ा। इमे गुड्डू फर्स्ट आ जाएला। या हम फर्स्ट आ गई नी। और गोलू थकान के वजह से उहे बैठ जाएला और रोवे लागेला। देखने, हम हमेशा हार जावेनी। हमके पता बा, ये हमसे नहीं की हो सकत। कोनो दिक्कत नहीं खे, अगला बार तू जरूर फर्स्ट आईबा। हमके पता बा, हम फर्स्ट ना आवे वाला बानी। हम तहार जैसन ताकतवर नहीं खे बानी पिंकी। ये सब तो प्रैक्टिस से हो खेला। प्रैक्टिस मेक्स अ मैन परफेक्ट। एगो काम कर जाओ, सोसाइटी के रनिंग कंपटीशन बा, ओकरा में तू जरूर पार्टिसिपेट कर। तू ओकरा में जरूर फर्स्ट आईबा, देख ली है। ना, हमके पता बा, हम हार जाइब। हमरा पास एगो आइडिया बा, रोज सुबह हम तहार रनिंग प्रैक्टिस करवाइब। हमरा पूरा यकीन बा, अगर पूरा मन लगा के तू अपन स्पीड बढ़ाइब तो जरूर फर्स्ट आईब। हम बहुत थक गइल बानी, अभी हम घर जा रहल बानी। हाँ, हमके भी टीचर बहुत सारा होमवर्क देले बानी। हम भी घर जा रहल बानी। बाय बाय। बाय बाय। फिर चिंकी और गुड्डू वहाँ से चल जाएले। सोसाइटी वाला लोग बच्चा सबके हौसला बढ़ाए खातिर रनिंग कंपटीशन रखले बाड़े। सब लोग ओकरा में पार्टिसिपेट करेले। गोलू और पिंकी एक दूसरा से बात करत रहले। तभी गोलू कहलस, हमार पार्टिसिपेट करके का फायदा? पिंकी, तू हमरा से भी बहुत तेज दौड़ेलू, और तू अगर अपन शक्ति के इस्तेमाल कर लेलू तो तू पहले स्थान पर आईबू। गोलू तू निराश मत होखा, अगर तू पहले ही हार जाइबा तो तू रनिंग रेस कैसे जीतबा। तू टेंशन मत ल, कल सुबह 7 बजे ग्राउंड पर आ जाइह, हमने रनिंग प्रैक्टिस करब। दूसरा दिन पिंकी गोलू के बुलावे खातिर ओकर घर जाएले। गोलू जल्दी चला, तोरा प्रैक्टिस खातिर नहीं खे आए के का? अरे पिंकी, गोलू तो अभी तक सुतल बाड़े। आंटी प्लीज ओकरा आवाज दीही, हमने रनिंग प्रैक्टिस खातिर जाए के बा। गोलू, अरे ओ गोलू, जल्दी उठा, पिंकी तोरा के लेबे आइल बा रनिंग प्रैक्टिस खातिर। उठ जा। गोलू, ओए गोलू, जल्दी उठा, हमने के रनिंग प्रैक्टिस खातिर जाए के बा। तभी गोलू आँख साफ करत रूम से बाहर आ गई। कहा पिंकी, तू इतना सवेरे सवेरे काहे आ गईलू? तू भूल गईला का? आज से हमने रनिंग प्रैक्टिस खातिर जाए वाला रहनी। चलो जल्दी रेडी हो जा। सॉरी, हम भूल गईल रहनी। रुका, 5 मिनट में आवत बानी। गोलू फटाक से रेडी हो गई और दोनों ग्राउंड में चल गईले। अच्छा सुना, तहरा के ई लाइन से उ गेट के हाथ लगा के रिटर्न आवे के बा, ठीक बा? हाँ, ठीक बा। ऑन योर मार्क्स, गेट सेट गो। गोलू बहुत तेजी से दौड़ेला
लेकिन वापस आवते आवते ओकर पैर में पैर अटक के वो गिर जाएला। ओह नो, हमके बहुत जोर से लागल। का भइल गोलू, कैसे गिर गईला तू? हमके नइखे पता, हमके दौड़े ना आवेला, हमके कोशिश भी नइखे करी के बा। हम घर जा रहल बानी। चुप, एकदम चुप। तू टेंशन मत ल, हम बानी ना। अगर वंडर गर्ल तहरा साथ बिया त तहरा केहू ना हरा सकेला। सच में? तू हमार बहुत अच्छा दोस्त बाड़ू पिंकी। उठा चला, हमरा साथ दौड़ल शुरू करा। धीरे धीरे पिंकी गोलू के साथ पूरा ग्राउंड के चक्कर लगावेले। शाबाश, देखा अगर एक ही स्पीड से दौड़बा त तू कभी ना गिरबा। चला अभी एक्सरसाइज शुरू कर जाओ। एक्सरसाइज के का काम? एक्सरसाइज तहार मसल्स में स्ट्रेंथ लाई। ज्यादा सवाल मत पूछा, अभी उठक बैठक चालू रखा। दोनों पैर बाहर, अभी छलांग लगावत दोनों पैर अंदर, बाहर अंदर बाहर अंदर। वेरी गुड गोलू, तू सच में बहुत सही कर रहल बाड़ा। पिंकी, हमार पैर में बहुत दर्द हो रहल बा, हम थक गइल बानी। जोर से सांस ल और धीरे छोड़ा, धीरे। दौड़त वक्त तहरा के अपन सांस के ऊपर नियंत्रण करे के होखी। अब फिर एक पैर आगे, फिर एक पैर पीछे। अब छलांग लगावत स्विच कर, आगे पीछे। कमाल बा। जैसे जैसे पिंकी कहत जाएले गोलू वैसे वैसे करत रहेला। बहुत दिन गुजर जाएला। वो हर रोज ओकर प्रैक्टिस करवाएले और आखिरकार रनिंग कंपटीशन के दिन आ जाएला। याहू, आज कंपटीशन बा। तू देखी हा, हम इतना तेज से दौड़ब कि हम फर्स्ट आ जाइब। रुका जरा, सबर करा, अभी पिंकी भी रेस में बानी। लइके लइका से तेज नइखे भाग सकेली। तू देखी हा, हम ही जीतब। तो के पता बा, पिंकी और गोलू रोज सवेरे कंपटीशन खातिर प्रैक्टिस करत रहल। जीती ता पिंकी ही, तू देख लिहा। चला बच्चा लोग जल्दी से यहाँ पे आ जा, हमने की प्रतियोगिता शुरू करे के बा। सबके मम्मी पापा आ गए ले, सारा बच्चा लोग आ गए ले। चला एगो लाइन में खड़ा हो जा, चला। गोलू बहुत डर गेल रहे, ओकर हाथ पैर कापे लागल रहे। रनिंग रेस के दिन जब सब लोग मैदान में उतरले तब पिंकी और गोलू दोनों ही एक ही रेस में रहले। गोलू, तू टेंशन मत ला, तू ही कर सकेला। पिंकी, हमके बहुत डर लग रहल बा। का होई कुछ पता नइखे। हम तहरा के का सिखवले बानी? आपन अंदर के डर के भगाइबा तबे जीत पाइबा। पिंकी, बेस्ट ऑफ लक बेटा। चला बच्चा लोग, सब लोग अपन अपन जगह ले ला। ऑन योर मार्क्स, गेट सेट गो। जैसे ही सुरेश अंकल फ्लैग हिलवले सब लोग तेजी से दौड़े लगले। पहले नंबर पे ऑफ कोर्स अपन पिंकी रहे। रेसर पिंकी पहले से ही अपन रफ्तार पकड़ ले रहे। दूसरे नंबर पर रहे गुड्डू, तीसरा नंबर पर रहे चिंकी और चौथा नंबर पर रहे आपन गोलू। एक जैसन लय बना के वो लोग दौड़त रहले, लेकिन पहले से ही उनका रफ्तार तेज रहे। कम ऑन गोलू, कम ऑन, यू कैन डू इट। पापा के आवाज सुन के गोलू में जोश भर गई और वो तेजी से दौड़े लागल और वो सेकंड नंबर पे आ चुकल रहे। फिनिशिंग लाइन अब बहुत पास रहे। जैसे जैसे रेस खत्म होके के नजदीक आवत रहे, गोलू के जोश भी धीरे धीरे कम होखत रहे। ओकरा देख के पिंकी सोचलस, गोलू हार जाई तब फिर मायूस हो जाई और फिर शायद जिंदगी में कभी कोशिश भी ना करियो। तब पिंकी जानबूझ के लड़खड़ा के गिर गई और गोलू के कुछ समझे से पहले ही पिंकी के आगे चल जाएला और फिनिशिंग लाइन पार कर लेवेला। रेस खत्म होते ही गोलू पिंकी के तरफ आवेला और ओकरा से पूछेला, हमके बता बा, तू जानबूझ के गिर गइलू ना? ज्यादा तो नइखे लागल? अगर दोस्त होके साथ तो डरे के का बात। वो दोनों उहे बैठ के हंसे लग जाएले। तब बच्चा लोग हमेशा याद रखी है, प्रैक्टिस मेक्स अ मैन परफेक्ट। For more such amazing and fun videos, please subscribe to Bunny Toons and press the bell icon.